जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खेल के एक अलग ही आनंद होथे, चाहे वो खेल कोनो भी रूप म काहे न होय, जेमा कुछ खेल अइसे हे जेन ह बिना खेल सामग्री के, जइसे कबड्डी, दौड़, ए ह शारीरिक स्वस्थता के संग मानसिक प्रसन्नता का भी अनुभव होथे। त एही कड़ी म हॉकी के जादूगर ध्यानचंद जयंती के अवसर म रतनपुर म छत्तीसगढ़ क्रीड़ा समिति द्वारा मैराथन दौड़ के आयोजन करे गइस। दौड़ म विभिन्न क्षेत्र के प्रतिभागी मन भाग लेहिन, जेमा महिला वर्ग ले 37 अउ पुरुष वर्ग ले 326 के संख्या म कुल 363 धावक मन शामिल होइन। ये दौड़ प्रतियोगिता ल बिहनिया 7 बजे महामाया चौक ले बेलतरा विधायक रजनीश सिंह के द्वारा हरा झंडा देखा के रवाना करे गइस। ए दौरान सैकड़ों के संख्या म दर्शक मन घलोक उपस्थित रहिन। ए दौड़ म पुरुष वर्ग म के 10 किलोमीटर अउ महिला वर्ग बर 5 किलोमीटर के दूरी निर्धारित करे गए रहिस हे, जेमा महिला अउ पुरुष धावक मन म जबरदस्त उत्साह देखे बर मिलिस। अंत म ए दौड़ प्रतियोगिता म महिला वर्ग म गनियारी के मंजू साहू अउ पुरुष वर्ग म रतनपुर के सुलेमान खान ह प्रथम स्थान के बाजी मारिस अउ अपन क्षेत्र के नाम रोशन करिस। अउ ये जीते हुए महिला प्रतिभागी ला प्रथम पुरस्कार के रूप म 3100 रुपया अउ पुरुष वर्ग के प्रथम पुरस्कार 700 रुपया के संग मेडल अउ शील्ड प्रदान करे गइस। एकर अलावा दूसरा, तीसरा अवइया जइसे 10 प्रतिभागी मन ला घलोक पुरस्कार देहे गइस। और मैं डेली प्रैक्टिस करती हूँ सुबह साढ़े चार बजे उठकर, और पापा भी साथ में जाते हैं। और गर्ल्स में तो वहाँ पे मैं अकेली ही रहती हूँ, तो इसलिए पापा साथ में जाते हैं। और इस दौड़ की प्रेरणा आपको कहाँ से मिली? मैं गांव में जब रहती थी तो गांव वाले कुछ कुछ खेलते थे, तो मैं देख के मुझे अच्छा लगता था, तो मैं भी एक बार खेली और फिर पार्टिसिपेट करी तो फर्स्ट आई, तो मुझे अच्छा लगा। फिर मैं सोची कि उसी दिन से अब मुझे स्पोर्ट्स में करियर बनाना है, ऐसा करके। आप इसमें तो सोचा नहीं था कि मेरा पहला लग जाएगा। यहाँ से गया तो था उम्मीद कि लग जाएगा। वापसी जब आया ना, तो ये पैर को देखा एक बार, तो फिर नहीं हो रहा था कि मैं लगा पाऊँगा। फिर ये सिर्फ एक याद आ रहा था कि एस यानी सुपरमैन के जो बीच में एस रहता है ना, वो दिख रहा था मेरे को सिर्फ, क्योंकि उसका मतलब सुपरमैन को वो रिप्रेजेंट नहीं करता, वो एक अलग लैंग्वेज से लिया गया है, जिसका मतलब होप यानी उम्मीद। और जब रतनपुर के खुद के ग्राम में हो रहा है, तो उसमें मैं फर्स्ट नहीं लगाऊंगा, यानी कुछ नहीं, यानी अपने यहाँ का जब फर्स्ट नहीं लगाएगा तो कंपटीशन कराने का मतलब ही नहीं रह जाएगा, क्योंकि अपने यहाँ के प्लेयर को भी मोटिवेशन मिलना चाहिए थोड़ा सा। आज 326 पुरुष वर्ग एवं 37 महिला वर्ग से इसमें भाग लिए और यह मैराथन दौड़ प्रतिवर्ष महामाया चौक से लालपुर तक 10 किलोमीटर का दौड़ पुरुष वर्ग का होता है और 5 किलोमीटर दौड़ महामाया कॉलेज रतनपुर तक का होता है। इनको उत्साहवर्धक के लिए आपके द्वारा पुरस्कार दिया जाता है धावकों को? हाँ, हम समिति की ओर से प्रथम वर्ग, द्वितीय वर्ग, तृतीय वर्ग एवं तृतीय से लेकर पूरा 10 तक का उनको 500-500 रुपया और प्रथम, दूसरी, तीसरी को 7000, 5000, 3000 पुरुष वर्ग को, और महिला वर्ग को 5000, 3000, 2100 और उसके आगे चौथा, पाँचवा लेकर 10 तक का 500-500 रुपया दिया जाता है।